ठाकुर जी चले गए, लेकिन ठाकुर एंड कंपनी आज भी बरकरार है। प्रोडक्शन जारी है। हमरा गुरु जी के एगो गीत रहे कि लाल रंग सरिया शोभे आर ललकी चुनरिया हो चावरिया रे डोले तब घवा बैठल बापा जरिया हो चावरिया डोले। का भैया कुछ गलती होता का? फ्रूटी के फेर में बैठे। अच्छा ए धुन में कहे के बा कि बिखराल बबरवा अखिया आर दहकतया नरवा जय जय करवा रे होखे तो हाथ में खरगा खा परवा जय जय करवा रे होखे। तरवा के आँच के देतर के हजी हाँ नो देखे हमरा रुपेश भाई के बेटा के तरफ से बहुत बहुत पुरस्कार बा। बना रहा बाबू और बेटा रुआ के छती याद दिले बा। हाँ तभी खराल बा बरवा अखिया आर दोहकतया नरवा जय जय करवा रे होखे हाथ में खरगा खा परवा जय जय करवा रे सचरवा जय जय करवा रे होखे तुम्हारा मनवा के सचरवा जय जय करवा रे होखे। अच्छा देखे हमरा श्याम नारायण भैया की तरफ से बहुत बहुत पुरस्कार है। हार्दिक अभिनंदन बा, सादर सा प्रेम बा। देखिए भैया पुरस्कार देने हमरा पूरा समाज के बहुत बहुत पुरस्कार मिला। हार्दिक अभिनंदन बा, सादर सा प्रेम बा। और देखिए मार्मिक लाइन बा चैता कुआरवा के जब चढ़ला अंजोरवा जय जय करवा रे होखे भगता भूखे नवरात्रवा जय जय करवा रे होखे भगता भूखे नवरात्रवा जय जय करवा रे होखे। पहले के लोक परंपरा रहे दशहरा दिवाली आवे तो गाय के गोबरा से दुआर लिपाओ। अब तो टाइल्स लागल बा, प्लास्टर भइल बा, तो ओमे थोड़े ओमे फेनाइल से पोछाता। लेकिन पहले देखी केतिया के लोक परंपरा रहे।
गैया के गोबर लिपि आंगना घर दुआरवा जय जयकार हो गैया के गोबर लिपि के आंगना घर दुआरवा जय जयकार हो बाजे लागल जब डागरवा जय जयकार हो बाजे लागल जब डागरवा जय जयकार हो बाजे लागल जब डगरवा का मतलब रास्ता बाजे लागल ना वो डगर ना पहले भगड़ी लोग बाजा बजावत आवे तो बुझाओ जे दुर्गा जी आ गईली सांझ खान बजावत आवे तो बुझाओ जे दुर्गा जी आ गईली आ सबेरे बजावत जाओ तो बुझाओ जे दुर्गा जी चल गईली उहे भावा आड़ी कहो पुरिया यनुनिया चौध जाऊर जौनरिया रवा बाजा करवर हो करी में कहे के बाद भावा भागती के जोरी भावा भागती के दूगो जोरी के अछरवा जय जयकार हो खेला लिखे आंसू तो सपा चरवा जय जयकार हो आत लिखे आंसू तो सपा चरवा जय जयकार हो महावीरी पूजा समिति के तरफ